गर्भावस्था के दौरान चले के चाही कि आराम करे। गर्भधारण आपन सफर होला ता हमनी के कुछ अनुभव से तनाव मत करी जा जवन हमनी के जानल मानल में केहू के भइल रहे। शायद ही रौरा जिंदगी के अबले के सबले बढ़िया समय होखे वाला बा। ठीक वही तरह से हमनी के दूसरा से ना पूछी जा कि का हमरा शारीरिक रूप से सक्रिय रहे के चाहिए कि गर्भावस्था के दौरान आराम करे के चाहिए। खुद से पूछी। पूरा गर्भावस्था में शारीरिक रूप से सक्रिय रहे के बहुत सलाह दिहल जाला। तेज चलल शुरू से लेके प्रसव से ठीक पहले तक शारीरिक रूप से सक्रिय होखे के सबसे बढ़िया तरीका में से एगो हा। शारीरिक रूप से सक्रिय रहला से का फायदा बा? शारीरिक रूप से सक्रिय होखल शायद पूरा गर्भावस्था में सिर्फ तेज चलल सबसे बढ़िया काम हो सकता। पावल गईल बा कि गर्भावस्था के दौरान ब्रिस्क वॉकिंग से महतारी अवुरी बच्चा दोनों खाती कई गो स्वास्थ्य लाभ हो सकता। ई मदद करेला गर्भावस्था के दौरान डायबिटीज मेलिटस के खतरा कम कईल, कमर दर्द के कम कईल, कब्ज के कम करेला, गर्भावस्था के दौरान स्वस्थ वजन बढ़े के बढ़ावा देवेला, प्रसव के अनायास शुरू होखे में मदद करेला। ऐसे सिजेरियन प्रसव के खतरा कम हो जाला। बच्चा के जन्म के बाद शरीर के वजन कम करे में मदद करेला। जब भी जरूरत महसूस होखे त अपना स्त्री रोग विशेषज्ञ से सलाह लेवे के सलाह दिहल जाला।